ਮੇਰਾ ਜੋ ਕੰਮ ਹੈ ਬੱਚੋ ਨੂੰ ਖੁਸ਼ ਕਰਨਾ ਫੋਟੋਗ੍ਰਾਫੀ ਕਰਦੇ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਮੇਰਾ ਗੁਜ਼ਰ ਬਸਰ ਹੁੰਦਾ ਮੈਂਨੇ ਕਾਫੀ ਅਪੀਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਉਸਮਾਨ ਗੁਜ਼ਾਰ ਨੂੰ ਖਤ ਲਿਖੇ ਹਕੂਮਤ ਕੋਲ ਮੈਂ ਕਾਫੀ ਅਪੀਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਟੀਵੀ ਦੇ ਦਰਿਆ ਖਬਰਾਂ ਦੇ ਦਰਿਆ ਤੇ ਪੰਜਾਬ ਪਨ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਹਾਕਮ ਬੰਤੇ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਮੇਰੇ ਵਜ਼ੀਫਾ ਲਾਵੇ ਜਾਂ ਕੋਈ ਨੌਕਰੀ ਦੇਵੇ ਇਸ ਲਈ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਹੁਤ ਮੁਸ਼ਕਿਲ ਆਜਕਲ ਮੇਰੇ ਹਾਲਾਤ ਠੀਕਨ ਕਾਫੀ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਵਧਦੀ ਵੰਦੀ ਹੈ ਮੇਰੀ ਹੱਡੀ țeੜੀ ਥੀ ਨੀ ਪਿੰਡ ਕਾਫੀ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਮਸਾਇਲ ਬਣਦੇ ਪੈਣ ਇਹ ਸਕੂਲ ਦੇ ਬੱਚੇਂ ਜਿਹੜੇ ਮੈਨ ਨਾਲ ਤਾਉਂਦ ਕਰਦੇ ਫੋਟੋਗ੍ਰਾਫੀ ਕਰਦੇ ਮੈਂ ਆਪਣਾ ਗੁਜ਼ਰ ਪਾਸ ਕਰ ਰਹਾ ਹਾਂ ਤਮਾਂ ਡ੍ਰਿਗੇ ਕਦ ਵਾਰੀ ਨੌਜਵਾਨ ਹੱਕ ਨਵਾਜ਼ ਜੂ ਗਾਲਿਓਂ ਬੁੱਧਿਓਂ उनजो इहो ई चवणु आहे त मुंहिंजो ड्रिगु कद हुजण जे करे मुंहिंजे जिस्म जूं जेके हॾियूं आहिनि उहे बि ट्रेडियूं थींदियूं वञनि थियूं थी। ऐं मुंहिंजे जेके घर जो चरखो आहे उहो बि हलाइण में मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि मुंहिंजो जेको चरखो घर जो हली रहियो आहे उहो मां स्कूलनि में वञी करे ॿारनि सां फ़ोटोग्राफ़ी करे पंहिंजे घर जो चरखो हलाईंदो आहियां मूंसां पंजाब गवर्मेंट या पाकिस्तान गवर्मेंट तर्फ़ां को बि ताउन नथो कयो वञे ऐं मां पंजाब जो रहाइशी आहियां मूंसां गवर्नमेंट ताउन करे हिन वज़ीर आला पंजाब वजीर वज़ीराज़म पाकिस्तान इमरान ख़ान खां मुतालबो कयो आहे त मूंखे सरकारी वज़ीफ़ो या सरकारी नौकरी ॾिनी वञे त जीअं मुंहिंजी ज़िंदगी ऐं घर जो चरको बहितर नमूने सां हली सघे कैमरामैन मोहम्मद नवाज़ मरखानीअ सां गॾु मोहम्मद यून सूमरो महिर टी वी रतो